মানে ভিড়কে পরিবেশটা একবার দেখে না जोहार सनसन ऑफिशियल यूट्यूब चैनल के जरिए तो सबका के पुनरारंभ बार जोहार जना थी मैं এখন जाती पूजा देखे तोरा टाइटल और थांबनेल देखे गमे पाथी तो तदे को दुर्गा पूजा आंतरिक शुभेच्छा जानाली तो आज पूजा देखे जाए देखले कथी এখন 6:30 बाजे तो हरा दूरधन যাব তাইছে জায়গাটার নামটা লাগে মোরান টাউন তো তোদেরকে দেখাবো ভাবলি ছোট মোটো ভিডিওটা বানাই দি তো কিরকম লাগলো ভিডিওটা লাস্ট তক দেখবি বলে আশা করছি তো হারা যাতি আর কি হয় কি নাই হয় सब দেখাবো पूजा मंडपला দেখাবো किरके सिस्टम सजा है तो बहुत बेसी बार पूजा नॉर्मल बोल के बोलत है कारण गमपाथी जुबिंदा के न्याय खातिर पूरा हुलस्थुल परिवेश होता है कौन सा अपना मैंने हुलस्थुल परिवेश होकर नहीं खातिर तो गमपाथी जुबिंदा खातिर न्याय खातिर एबार पूजाटा बहुत बेसी नॉर्मल है तो मंडप में एबार प्रत्येक मंडप में बोल तो जुबिंदा के श्रद्धांजलि फोटो लगा के साखी बंती जला बोल के सुनी मैं दिन में दूटा मंडप में गली तो है दूटा मंडप में मैंने किलो जुबिंदा के फोटो लगा साखी बंती जला हरा जलाली मैं मैंने दिन में भिडिओ बना नहीं कारण मैंने दिन में अलग हेरी क्या दादा संग जाए ऐसे এখন সংতি দুজন মান যাব তো ভিডিওটা বানাবো বলি রাইট নেই করলি জল্লা আসলে দেখি বলি আশা করতে তো ফাইনালি গাইজ মই এখন আই পৌঁছলি মৰাণ টাউন তো পিছে দিকে মই দেখে পাতি পুরা লাইটিং আহে আগু দিকে এখন বর্তমান মানুষ ভিড় নাই খেলা আছে হয় আর তো মই সারা এখন সংতি হাত 56 के সংতি হারা সঙ্গে মানে পড়তরি তো সংতি টাকা তখন চেহারা দেখা দেখলে খলতি মই এলা মই সংতিরা हेलो बोल दो हेलो कैसे आई मेरी जोहार जनाई और आसला अरे मरान पूजा देखि गली यार नेक्स्ट टाइम माने कि होला बहुत दिन के बाद मैं 2 बছর मान लग नाखे बाल ना तो बहुत दिन के बाद मारा लग पाई तो संगे पूजा देखबा बोल के दिन में कलसल करा हला तो এখন फाइनली लग पाली तो ভাল लागलो तो এখন पूजा संगे देखबो আর যখন প্রথম ঢুকালি ওখানকার লাইটিংটা বেলেগ আর ওখানকার লাইটিংটা দেখ পরিবেশটা বহুত বেশি দুনিয়া করে তো এবার মানে মানুষ এখন হলো বর্তমান মানে নাইকে হল মানে হয় আর মানে ব্যাকগ্রাউন্ডটা পিছু দিকে ব্যাকগ্রাউন্ডটা দেখা দিতি তো মখন আরেকজন আহে আমাদের ক্যামেরাম্যান আয়া তো এখানে যাত আহি আর তোদেরকে দেখাবো পরিবেশগুলো কি হচ্ছে এখন ভিড়ভাড়কে পরিবেশটা বর্তমান নাইকিয়া হল তো এখানে মানুষ দেখে পাতি বহুতেই বেশি ধুনিয়া সাজায় ও বারসে মানে তার যোৱা বারসে এবার মানে বেশি ধুনিয়া সাজায় মোর ভয়েসটা ভালতে না মানে না যাব পারে কারণ ইহা গান চান বাজাতে হয় না ওরকম অলপ মানে ভয়েসটা অলপ লাহলা যাব পারে তো করোনা ওরকম এডজাস্ট করকে শুনবি আর ভিডিওটা দেখবি আর প্রথম মণ্ডপ ফারা ভিতর ঢুক যাবো এখন তোদেরকে দেখাবো যেখানে পুরো ভিড়ভাড়কে পরিবেশটা দেখলে একবার সিস্টেমটা দেখলে একবার তো মোর ঢুকালি बहुत बेसी सुंदर परिवेश देखे पाती चारों किनार के परिवेशटा एदिके देखो एदिके देखो एदिके देखो एदिके देखो एदिके धुनिया से हरिनाम सरिनाम लगा के राय दिया तो हरा भीतर दिखे पुणे पुणे जाती तो फाइनली हरा भीतर ढुकर लाइन पाते हेवा करे खातिर सब लाइन पाते लाइन में जाए ना जाए तो प्रथम दर्शन कर तो फाइनली फुटू लगा लेली देखा कर पास भीतर का परिवेशटा बहुत बेसी दुनिया दर्शन करली लाइटिंग बढ़िया फोटो टो मारब तो प्रथम এখন একে মণ্ডপে ধুইছি তো আর पूरा गान सान लगा के पूरा हरिनाम माने विधे विधे गान चलता है तो रावटा मजा ना जाओ माने मोरान में जितना पूजा मंडप है सब में ढुकबो बोल के चेष्टा करबो हरा এখন हरा 2 नंबर मंडप में ढुक के এটা यहाँ बहुत धुनिया सजाला है 2 नंबर मंडप में ढुक के देखेगा सी पाती है बहुत धुनिया यहाँ धुनिया सजा है মানে যেটা मंडप है सब में ढुकबो और सब में हेवा करबो आशीर्वाद लिबो तो माने बছর में दिन एक बार है बोलना कौन से ये देखे पाती बहुत बेसी धुनिया जरा पठाक ले आ चौकी चौकी दे दे यहाँ हेवा सवा लिबो मंडप में ढुकली तो मंडप में ढुके बहुत बेसी ভাল লাগিল तो মানে কিবা একটা খাই লিব তো সন্ধ্যা দিকে বইঠা আর দুদিন কি খাবা বলা মানে কি এখন তো কলে 7:30 বাজলো টাউন में মানে মানুষে নাই খেলা बहुत बेसी कम एबार उठाने भीड़ के परिवेशटा नाइखे गम पाती जुबिंदा के न्याय खातिर हुलस्थुल परिवेश खातिर एबार कि हलो टाउन में मैं पूजा एकेबारे सुनसान परिवेश
जगहपाती माने बोले क्या माने कहना बोलते इतना टाइम से पूरा भीड़ लग जाता पूरा भीड़ लग जाता पूरा माने भीड़ के परिवेश के बाद देखिए कोनो ভালো না লতা মানে তো আমরা সঞ্জিত আরেকবার দেখা দিছি চেহারাটা বহুতে বেশি হ্যান্ডসাম হয়ে দু মানে 2 বছর পিছা লগ পালি ভাষাকে বহুতে বেশি ভালো লাগে আর কেখন লগ পাব কালি বললাম না হ্যাঁ হিঙ্গি জানবা কালি বজানা লগ পাব আর একটা মন নাম্বার ঢুকবো তাইসা যাব আর বুঝা বললাম না এবার বহুতে বেশি শুনছান লাগা বহুতে বেশি শুনছান মানে কারণটা মানে কি হলো জুবিনদার মানে ন্যায় পাইছে না কথা হয়ে যাওয়া খাতির মানে বহুতে বেশি শুনছান করে যায় একটা মণ্ডপ ঢুকছে তো ভিডিওটা সামৰণি মারব আর একটা মণ্ডপ আইলি ইহা মানুষ ভিড়ে দেখা মোর রাওটা ভালছে না নাই যাব পারে মানে নাই শোনাব পারে मैं बैक कैमरा करके নাই দেখা मोर चेहरा तो दिल्ली देखते रही कौन सा आले এটা मंडप में लास्ट ঢুকছে यहां से दुर्गा देवी का लास्ट दर्शन पूजा देखली तो हम संजय का बिजा दिबा हेलमेट पिनबई हां तब हरी हमें किलो दुर्गा देवी हरी एक जगह दी बिजा दिली यार ना ठीक है बाय बाय भिडियो में हमारे नाम